पानीपत के खोतपुरा में चाचा की हत्या करने वाले आरोपी से सभी पड़ोसी थे तंग। हत्यारे भतीजे के बारे में हुए कई बड़े खुलासे। आपको बता दें कि बीती रात पानीपत जिले के खोतपुरा गांव में भतीजे ने चाचा के सिर में पत्थर की ओखली मारकर मौत के घाट उतार दिया था और इस मामले में मृतक चाचा सुशील का पोस्टमार्टम करवाने पहुंचे परिजनों ने हत्यारे आरोपी भतीजे के बारे में कई बड़े खुलासे किए हैं। उन्होंने कहा कि आरोपी से न सिर्फ परिवार और पड़ोसी बल्कि गांव के कई सारे लोग परेशान थे। आरोपी आए दिन शराब पीकर किसी न किसी से झगड़ा जरूर करता था, यहां तक कि अपने ही परिवार के लगने वाली दादी के घर पर डंडा लेकर पिछले कई दिन पहले वो पहुंच गया था और घर के बाहर खड़ी स्कूटी को तोड़ते हुए उनके साथ मारपीट करने को उतारू हो गया। क्या कुछ कहा मृतक सुशील के परिजनों ने, वह भी आप सुनिए। तो बताओ भई, क्यूकर के है इनका, के रंजिश थी? इनका जी कुछ रंजिश रांजिश का तो बेरा कोनी, आपस में बैठे थे, पीन खान लग रहे थे। हाँ। पींदे खांदे हाण होगी होगी गालम गलोच, तो उसमें चढ़ गई उसके दिमाग में बात। वो तो जा लिया अपने घरां। अर फिर वो बाद में आया घरां जाण खातर। बालक धोरै जावै था तो आंदे ही मारे उसकै कड़े काढ़ कै, परी तो कड़े मारे उसकै। फिर ओखली ठाई, ओखली मारी सिर में, इतना नहीं मरया, इतना मरदा रहा उसकै। फिर फरार हो गया अभिषेक ने। और कौन है ये अभिषेक? ये अभिषेक उसका भतीजा। पुलिस मौके पे पहुंच गई थी? हाँ, मौके पे पहुंच गई थी पुलिस, मौके पे पुलिस आ गई थी। रंजिश थी, फिर भी इकट्ठे पीन, रंजिश भी हुई, भी झगड़ा भी हो लिया ना कई बार। पहले हो लिया झगड़ा। हाँ। फिर वो, उनका तो नहीं था, कदी तड़के सांझ ना रोळा हो गया, तड़की एक एक बात है। वो दिमाग में ले लिया उसने। हाँ, दिमाग में पिए पाछे चढ़े जावै बंदे का। पहले और भी कोई पंगे कर रखे? हाँ, गाम में कर रखे, 10 एक दिन पहले की बात है। हाँ। लेडीज थी घर में, सिर्फ उनके गेल भी हाथापाई कर रखे, एक्टिवा एक्टिवा सारी तोड़ रखी उनकी भी। मौके पर कई लोग थे, किसी ने छुटवाने का प्रयास नहीं किया? कौन छुटवावै जी, पी रहा, सबने डर लग गया, कदी म्हारै नहीं मार दे। हाँ, अपनी जान बचा। हाँ, सबने डर लग गया जी उसका, अपने उससे। कहाँ का मामला है ये? खोतपुरा डेरा मंसूरी। किस समय की बात है? ये 8। तो किस तरह से क्या वारदात करी इसने? कुछ नहीं, पी पा के करी है उसने उसके साथ। कई फेर पहले भी की हुई है गांव में किसी लेडीज के साथ, और रात फिर की उसने ये कांड। रंजिश थी पहले की? रंजिश तो चाचा भतीजा, क्या पता क्या रंजिश है इनके, क्या नहीं। हाँ। तो उनको ही पता है। मतलब परेशान ही थे? परेशान ही थे सारे गाँव वाले। अच्छा। हाँ जी। लड़ाई झगड़ा कर लड़ाई झगड़ा तो हर हफ्ते 10 दिन में करते रहता था। पहले कुछ वारदात भी करी थी अभी दो चार? पहले भी किया उनने, उसी के साथ किया जिसको मारा है, और फिर रात फिर कर दिया उन्होंने। एक वीडियो भी और आई है जिसमें स्कूटी तोड़ रहे हो। हाँ, वो उसकी दादी है, वो पहले 15-20 दिन पहले की है वो, उसकी स्कूटी तोड़ी हमने घर में जाके। उसके भी लड़की लड़की है बेचारी के। रात कैसे हुई घटना फिर ये? ये रात में लेट आया था, वो तो बाद में पता लगा मेरे को। क्या बता रहे थे, क्या पता चला? बस यही पी पा के इसका मारिया सिर में, ये ओखली ही उठा के। हाँ। आपस में क्या लगते थे? चाचा भतीजा है। अच्छा, मतलब, शराब शुरूब पी के ही होया करता सीन अक्सर? हाँ, इस पे शराब पी के ही करता, जब भी करता। किस तरह की फितरत थी जी इसकी? फितरत तो क्या है, इसका तो वैसे तो शुरू से ही रवैया ही ऐसा था। किसी के साथ ही लड़ाई झगड़े में तैयार हुआ था, किसी के साथ उलझ जाता। हाँ, मतलब सिर होंदा फिरा था। सिर होंदा फिरा था। रात कैसे हुआ फिर ये? रात का तो खैर हमें भी तो मालूम भी नहीं, हम तो है भी नहीं थे वहाँ पर। न्यू कहा भाई, पहला कट्ठे पी ना बैठ बाट कौड़ा चला। हाँ, नू सुना तो नू है, जिस तरह काम कुम पर जा रहे थे, हाँ जी। दिहाड़ी दूड़ी पे, हाँ जी। तो कट्ठे आए या फिर ना कट्ठे ही बैठ कर पी, हाँ। फिर बेरा नहीं कैसे बोल चाल हुई, कैसे हुआ, फिर मार पिटाई हो गई। इसके बारे में। हमने भी के, क्यूकर के होया, के बताया? ये हमने तो पता ही नहीं, न्यू कहा लड़ाई झगड़ा होया होगा, छोरे ने मारे हो, हम तो पानीपत रहे जी, हमने नहीं बेरा, हम तो इब आए थे, म्हारे तो तड़के खबर गई थी। परिवार में कौन है इसके, सुशील के? सुशील के बस ये दो भाई थे। माँ नहीं, उसका बाप नहीं, दो बहन है, शादीशुदा ब्याह रखी है। उनके बेचारे के उनके भी घर वाले गुजर रहे हैं। ये है बस, ये तो दो भाई रहे थे। ये खुद शादीशुदा था जी? हाँ, दो बच्चे हैं इसके, दो छोटे भाई के उसके, दो लड़के। पहले भी इनका मारपीट इसके लग रही थी? हाँ, कई है वो, है वो इसकी गेला, छोरे गेला। पहले भी मारपीट हुई? हाँ, होई है, कई बार सुनी हमने, कई बार मारपीट करी छोरे ने। घर में बड़ के उसकी चीज चा सामान समून तोड़ा, यू है लड़का जुनसा मार के आया यू। हाँ। हाँ, बस इतना बेरा जी हमने, और बात का बेरा, हम तो बाहर रहो।